की। तुम्हारे बाप में दम है पड़े पड़े के पैसा देवे के? जो गाना सुनने 1 रुपया नहीं देओ कबहूँ। जो गाना सुनने हैं हमारी भाभी के लाने कि पैसा लेओ मुँह मांगे, तुम दे दो आगे, पैसा लेओ मुँह मांगे, तुम दे दो आगे। अरे बिल्कुल नहीं ले पाने के मर जाने, बिल्कुल नहीं ले पाने के मर जाने। अरे कछु गई नहीं ले पाने, ये सही मर जाने, कछु गई नहीं ले पाने के मर जाने। पैसा लेओ मुँह मांगे, तुम दे दो आगे। पैसा लेओ मुँह मांगे, तुम दे दो आगे। अरे धक्का लगा नहीं पाने। अरे धक्का लगा नहीं पाने, तुम जैसन के लाने, धक्का लगा नहीं पाने, तुम जैसन के लाने। हमें जामफल खाने, तुम दे दो आगे। गुठली लोनी मिलने आए। भगवान कसम रानी, आगे की तुम हमको दे दो। हाँ। दुकान, दुकान, दुकान। अच्छा। जीतन भाई साहब। तुम्हें नहीं देने। रानी की बहुत बढ़िया दुकान है झांसी में। मेन फ्रंट पे है। मेन फ्रंट पे। हाईवे पे। हाईवे पे है, भगवान। जितेंद्र भाई साहब को तुम्हें नहीं दे, या फिर अपने उनको दे, धीरज भाई साहब के लाने, धीरज पटेरिया के लाने। तुम धीरज पटेरिया नों का ले रही, धीरज को नहीं देओ, तुम तो राममिलन को देओ। अच्छा। भगवान कसम। उनको भी बढ़िया व्यवहार होने दे दें, लेकिन तुम्हें नहीं दे। बढ़िया व्यवहार है, अपन को बहुत बड़ो है। का? कारोबार। राममिलन। हाँ, ये है, तुमसे तो बड़ो है कारोबार। आगे की तुम हमको दे दो, आगे की तुम हमको दे दो, आगे की तुम हमको दे दो। तुम्हें नहीं ले पाउने। पीछे की हीरो से कह दो। बोलो, तुम्हें चाहने बेटा? उनके तो बाप को नहीं ले पाना, वे तो पीछे। रानी बाई तो तुम पीछे की दे दो, पीछे की तुम्हारी दुकान को वो गोदाम बना दे। अच्छा। के आगे से सस्ती पाछे की। अच्छा, पीछे की सस्ती है। और का? आगे की देखो, मेन फ्रंट की दुकान तो महंगी होत है, पीछे की मतलब उधर सकरी रास्ता है, लेकिन ई वजह से तनक रेट कम है उनके। बाकी अच्छा, आगे की को रेट कितने के? लेकिन हाईवे से मिलो रोड को। आगे की रेट कितने के? आगे की उको महंगो है तो मैं नहीं ले पाउने, तुम काय घुमाए जा रहे? उको अच्छे बड़े आदमी ले सकत, या तो राममिलन प्रधान जी ले सकत, एक प्रधान जी और बैठे, जी को चुनाव लड़ने। तुम्हारा दिमाग खराब है, मैं का छोटो आदमी हूँ? तुम जैसा खाली ले पाउने। जितेन भाई साहब, जाको दिमाग खराब होगा, समझाओ। हैं? तुम्हारा होगा दिमाग, तुम्हारे बाप को नहीं ले पाउने, तुम तो तीसऊ दिना जिते हमें के लाने देत हैं। का? पैसा। हाँ, हाँ। तुम का समझ रही? तुम का देओ? सुनो पहले। जिते हमें के लाने तीसऊ दिना देत हैं। हाँ, मेहनत को दे रहे, वैसे नहीं दे रहे फ्री को। जितेन भाई साहब, मैंने इते पैसा दाओ इनके हम कितनी मेहनत को करत भी नहीं है। तुम रानी बेर बेर हमारा नहीं पकड़ो, मानसून बन रहा हो। हाँ भाई साहब। अरे 30 दिना दे रहा है, काऊ काऊ बेरा तो ऐसो महीना लग जाए। देखो तो राम जी। काऊ काऊ रोजे चल रहे इनके प्रोग्राम। काऊ काऊ बेरा तो ऐसो महीना लग जाए। तुमसे ज्यादा तो हमारे चलत हैं, समझे? अबे चुनाव को माहौल आन दो तो दिन में अलग चले और रात में अलग चले। और का? जितेन भाई साहब को जब प्रचार प्रसार हुए तो दिन में अलग चले और जा बात हकीकत है, पूरा बुंदेलखंड जानत के अपन से ज्यादा प्रोग्राम काऊ के चले ही नहीं सकत। दिन के अलग चले, रात के अलग चले। रात में पैसा और जरूरत रानी। जितेक पैसा दिन में नहीं मिलत, कह रहे हैं भाई। ऐसो कछु नहीं है। जितेक पैसा रानी दिन में मिलत, सुबह सो रात में मिलत। जितन भाई साहब भगवान की कसम खा के कह रहे, जितेक पैसा रानी दिन में नहीं कमात, उतेक रात में कमात। तुम्हारे बाप की हाड़ कमाओ। बाको रीजन है, बाको कारण है। का? ल्यो, जो कारण है बाको ल्यो। अरे रानी तुमरे राजा पिया परदेसन छाए, और अनारन की बगिया को को है रखवारो, अनारन की बगिया को को है रखवारो, को है रखवारो रानी, को है रखवारो, अनारन की बगिया को को है रखवारो, अनारन की बगिया को को है रखवारो। रानी तुमरे राजा पिया, रानी तुमरे राजा पिया परदेसन छाए, अनारन की बगिया को को है रखवारो। आसों अनारन में कीकों करें सोय, आसों अनारन में कीकों करें सोय, और परी परी पलका पे तुम कर रही मौज। जा बात तो बिल्कुल तुम झूठी कह रहे कि पलका पे परे परे मौज कर रहे, बराबरी से तुम्हारे संग जग रहे, तुम्हारे संग गा रहे। अरे लाल लाल पर गए, हाँ लाल लाल पर गए, टोनन पे गजराए। अनारन की बगिया को को है रखवारो, अनारन की बगिया को को है रखवारो। अरे कपड़ा से ढांके अंदर पर गए लाल। अरे कपड़ा से ढांके अंदर पर गए लाल। और नई साल आ गई सो महंगो बिके माल। देखबे में चिकने हैं, देखबे में चिकने हैं गोला तुम्हारे। अनारन की बगिया को को है रखवारो, अनारन की बगिया को को है रखवारो। यह कार्यक्रम आप हेमंत स्टूडियो, एसपी स्टूडियो द्वारा ग्राम राजापुर से राजेंद्र सिंह गुर्जर के स्वर में देख रहे हैं। राजन पकड़ के देखे इतने बड़े, राजन पकड़ के देखे इतने बड़े, और लेबे के लाने जाने कितने खड़े। हम जा कह रहे, ये तो दो ही भजन। कबहूँ नहीं आए हो। अरे बगिया में घूमे, हाँ बगिया में घूमे, बगिया में घूमे गाना राजन गाए। अनारन की लाने अब को है रखवारो, अनारन की को कर रहो रानी रखवारी। रानी तुमरे राजा पिया परदेसन छाए। अनारन की बगिया को को है रखवारो, अनारन को कर दओ है की को रखवारो। लेकिन सुनो तो, अब हमारी सुन लो। अरे दिल्ली में राजन डरो है घर बारो। अबे जे भी कह रहे हैं, वे मतलब जॉब करत होते, मतलब वैसी कछु फालतू के नहीं फिर रहे। आगरा में राजन है, राजन, ए दिल्ली में राजन डरो है घर बारो। ए तुमई मोको राजन दे दइगो सहारो, तुमई मोए राजन दे दइगो सहारो, तुमई मोए दइगो राजन सहारो। हेमंत लुभा गए, हाँ, हेमंत लुभा गए रानी को इलाहाबाद। हाँ, सो का फ्री फंड में लुभा गए। हमारे ड्राइवर है, गाड़ी चला। हेमंत लुभा गए रानी को इलाहाबाद। और गंगा जी में सपर आई जे शरीर साध, गंगा जी में सपर आई जे शरीर साध। गंगा जी सपर आई जे शरीर साध। अच्छा, जो बताओ, तुम भी गए थे इलाहाबाद, तुमने भी कर लो अपना शरीर साफ। हेमंत लुभा गए रानी को इलाहाबाद, ओ कुंभ में नहाय आई जे शरीर साध, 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 कुंभ में नहाय आई जे शरीर साध। कुंभ में नहाय आई जे शरीर साध। हेमंत लुभा गए रानी को इलाहाबाद। हमारे रान भाई साहब भी गए थे इलाहाबाद, लेकिन जी उन्हें तिरधारा तक नो नहीं पहुंच पाए। हमने लेकिन तिरधारा ही में करे थे स्नान। तुम तो होना बीचन सपर आई, उज्जै रानी बीचन जब पानी प्रेशर से जा रहा हो। वो का, तुम गए थे कि नहीं? नहीं, हम कुंभ में नहीं गए। काहे? हमने तो नहीं चित्रकूट मंदाकिनी में गुटकी लगा लई थी, का कह रहे? अच्छा। भगवान कसम। बैठो, मंदाकिनी बैठो, मंदाकिनी। चित्रकूट की मंदाकिनी है, छोटी नदी। हाँ, गुप्ता जी तो बहुत लंबे चौड़े हैं। ये हमारे आबकारी ठेकेदार राजापुर की ओर से 100 मुद्राओं के सम्मान पुष्प प्राप्त हुए हैं। धीरज भाई साहब, धीरज भाई साहब, थोड़ी शांति बनाए रखें। अभी आ लो, बिराजो। ये हमारे ग्राम पंचायत बरुआपुरा से प्रधान पद के उम्मीदवार बड़े भाई श्री वकील यादव जी, आपकी ओर से पुनः फिर 1000 मोहरें देकर हम कलाकारों के लिए सम्मानित किया गया। अभी हम आपके सम्मान में भी दो शब्द।